खुशी के हमें हमें यूनिफॉर्म ऐसा बुझाता हमरा फूट गइले पढ़ल लिखल ठीक है हमें हमें यूनिफॉर्म हाँ जी कि सैया हमारा ना बुझाला सैया हमारा ना बुझाला कौन तरीका करेले ए राजा जी अमूरी से बोर बोर की करे सैया जी अमूरी से बोर बोर के की करे लास्ट में बाबा फागुन के महीना हो फागुन में जौन के प्रोग्राम होता लोग सुनत निमन ना कही जे गावे वाला तो बकचोद रहूं से कोनो बात नहीं है लेकिन बादक लोग पुरान रहुए न वही लोग के चेला रहुए लोग जी शिकायत हो जाए हां होने दीजिए ना होली के महीना बा ये मलिकार होली के बिगाड़ल गुड्डू रंगीला राधे श्याम रसिया गुड्डू रंगीला तो इतना ना बाउर गा दी है लेकिन मैंने कहा ही लायक नहीं रंगीले हवन लेकिन राधे श्याम का गौल है काची